एक ऐसे गांव जात हन जेमा अभी तक के कोनो गे नहीं है। और अभी फिलहाल हम रुके हन कहाँ, कोतरा गांव। अब ये तरफ दू ठो गांव है ऐसे, कोतरा और कोतरी, जेन ह मछरी, जो छोटे छोटे मछरी तेन ला कहिथे कोतरा कोतरी करके बोलथे ना, कोतरी कोतरा, वैसे टाइप के गांव के नाम भी ये तरफ हवय। और ये जगह रुके हन, सीजी लिव है ओती, और ये सामने वाले होटल में नाश्ता करत दुकान ला थे, शायद धूप करत हे। और अभी दिलीप भाई हवय एदे, पूरा धूप से बचे बर पूरा लगा चुके हैं मास्क वाला। और ये फल दुकान वाले भैया करा पूछे एड्रेस, तब ओकर इंतजार में है, नाश्ता करके आही, फिर निकलबो, मिलथन फिर आगे। संगवारी हो, हमन पहुंच गए हैं गांव। गांव ये है कि सत्यनारायण बाबा जो है, ओकर गांव जन्मभूमि, वहां पहुंच गए हैं। और दिलीप भाई ये हवय, एक झन भाई जगह नहावत है, जेकर से क्वेश्चन करत है, ओला दिखावन नहीं हमन ह, आधा अधूरा है। और ये गांव है, और ये तरफ से भी आए हैं। तो चलो घर में जाके मिलथन। तो संगवारी हो, ये हवय सत्यनारायण बाबा जी के जो घर है, तेन हरय। और ये बाद में बने घर है, उखर तपस्या में जाए के बाद बने हवय, आप मन देख सकत हो। संगवारी हो, हमन पहुंच गए दे घर में, और ये नया वाला घर हरय, और देख सकत हो दे, यहाँ पे मंदिर है दे। फोटो खींच रहे हैं। और देखना। ठीक है। या फिर तो संगवारी हो, ये आप मन ला दिखा दें। और जैसे कि अभी हमन सीजी लिव और मोर मितान आ रहिस हवय जगन, और सीजी लिव ये हवय भाई है सुभाष बारले, तो ये मन अभी ले रहिस है। और मैं जो गांव वाले भैया है ओखर से बात करत रहे, तो फिर ओखर बाद ये मन लिस त पता चलिस कि अभी दीदी जो है वो अभी फिलहाल वो एखर बारे में अभी कुछ नहीं कहना चाहते, ओखर वजह से ना आगे दीदी से हमन बात नहीं कर पावन। तो सिर्फ आप मन ला घर दिखात हैं दे, और ये घर है। अंदर के घर के और सुंदर लगता है अंदर। संगवारी हो, ये जो है मेन एंट्रेंस है दे, और बाबा जी के एती बर ये फोटो लगे हुए हैं, यहाँ पे देख सकत, 12 जुलाई 1984 जन्म होए है और स्थापना 16 फरवरी 1998 के, वो जब पहली बार तपस्या के लिए जब गिस है तब के डेट वाला वो स्थापना, मतलब 16 फरवरी 1998 की। और ये ओखर घर है, आप मन देख सकत हो। बचपन के फोटो जैसे कि। और ऐसे कुछ है घर। तो अभी तक के जो ये वीडियो आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि सिर्फ मोर हिसाब से ये तीने ठो चैनल में आप मन ला देखे बर मिलही, सीजी लिव, मोर मितान और सीजी नरेश, और एक और जुड़ जही सावधान छत्तीसगढ़। तो ये जो चार चैनल है वही बस में आप मन ला देखे बर मिलही पहली बार ऐसना वीडियो, जो कि बहुत ही आप मन ला एक प्रेरणा मिलही कुछ चीज़ जाने बर। और जो बाबा जी है सत्यनारायण बाबा जी, ओखर गांव, ओखर जन्मभूमि में हमन आए हवन और हमन प्रयास करे हन कि कुछ अच्छा दिखाए बर। तो बिल्कुल आप मन ज़्यादा से ज़्यादा लाइक करू, शेयर करू, और अधिकतर वीडियो तो वहीं बाबा जी के पास में जाके मन हा कुछ रिसर्च करत हन या फिर जाने के कोशिश करत हन या पब्लिक का कहिथे, ये सब चीज़ बनाथे। पर हमन कोशिश करेन कि ओखर जन्मभूमि में जाया जाए और का कुछ है वहाँ पे वो दिखाया जाए करके हमन यहाँ पहुँचे हैं। तो बिल्कुल आप मन ला वीडियो बहुत अच्छा लगही। और कुछ आप मन ला दिखाना चाहत हूँ मैं, घुस सकते ना यहाँ। और ये देख सकत हो फोटो लगे हवय यहाँ पे दे, कौन हरे बचपन के फोटो, ये वाला। संगवारी हो, ये जो फोटो आप मन देखत हो दे, ये जो फोटो है, बचपना के फोटो है बाबा जी के, और ओकर परिवार के जो फोटो है वो मन भी हवय। तो ये एक प्रकार के नवा है चीज और दुर्लभ है, आप मन ला देखे बर मिलत है। और अभी तक के सब ऐसी बना है। और ये दादी जी के फोटो हुई। और यहाँ शुरू से ही परिवार में भगवान के प्रति, भगवान शिव के प्रति सबके आस्था रहे है। और वही आस्था की ही वजह से हमर जो सत्यनारायण बाबा जी हे, जोन हा तपस्या के लिए गिस, भगवान शिव ला अपन जीभ समर्पित करिस और आज जतका भक्तगण हे सबके, ओखर कहा जाए तो भक्तगण के जो ओखर दुख हे, ओला दुख ला हरे बर भगवान शिव के एक अंश बन के वह सबके दुख ला हरत हे। और वो जो है बाबा जी अपन एक जगह में, स्थल में स्थित हे। और चलो आगे हमन जाए के, जहाँ पे वो मंदिर में सबसे पहली वो ह 7 दिन पूजा करे हे, वो सारा चीज हमन जानबो। वो मंदिर में जहाँ सबसे पहली वो भगवान शिव के प्रति आस्था दिखाइस, वो जगह जाके हमन वहाँ प्रयास करबो, वो तालाब में जाबो और वो घर ला भी आप मन ला दिखाबो, जेमा सबसे पहली जब बचपना में रहत रहिस हे, ओकर परिवार रहत रहिस हे, वो घर ला आप मन ला दिखाबो। तो चलो मिलथन नेक्स्ट वीडियो में।